खैरपुर मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क जा रिपोर्टर फ़हीम ज़ैदी मूजिब क़ौमी असैम्बली जे स्पीकर राजा परवेज़ अशरफ ऐं नवाब अली वसाण चयो आहे त शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो न सिर्फ़ हिन मुल्क जी पर सॼी दुनिया जी अज़ीम लीडर हुई जंहिं पंहिंजी सॼी ज़िंदगी मुल्क ऐं क़ौम जे लाइ गुज़ारी ऐं जाम शहादत हासिलु कयो। अॼु पाकिस्तान समेत सॼी दुनिया में बीबी शहीद खे ख़ैराज अक़ीदत पेश करे रहिया आहियूं। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार वसाण हाउस खैरपुर में बिलावल भुट्टो ज़रदारी फाउंडेशन खैरपुर पारां कोठायल तक़रीब खां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे कयो। हिन वधीक चयो त पीपुल्स पार्टी हिकु जदोजहद जो नालो आहे। पाकिस्तान पीपुल्स पार्टी अवाम जे हक़नि जे लाइ क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। शहीद बीबी जमहूरियत ऐं अवाम जे ख़ातिर क़ुर्बानियूं ॾेई जमहूरियत जो परचम खे बुलंद कयो। उन मौक़े ते शाज़े भट्टी, शाज़िया शाह, फरहान मुग़ल, सपाफ सदर सरताज वसाण ऐं ॿिया मौजूदु हुआ।